लइका मानो के कटिया बिना करे के बैठले रहो बहुत दिन मानो के कटिया बिना के बा झाली लियो चल सोहर गावे के मिठाई ना मिली। बैठी जा आप लोग बैठी करे मिठाई उठाई आयल कि ना भाई का भाई के मिठाई उठाई आके रखाई लिया तू रखैले से काम हो जाएगा आदमी यार मैंने खाए हुए कि दिया कि रखले रही घर में अरे तनी सोहरी हो जाए तनी रुक जाए सोहरी हो जाए तबे ना दिया बटाई उठाई मिठाई उठाई बाहर का आदमी आ कि ना घर का आदमी आइबा ना कि ना ओई समय त आपका बाबूजी देख ले यार गर्जे सब के हुआ के बैठा रह उनका थाए पता ना हवे पता ना कहां बुढ़ऊ सवेरे से गायब बाना घरे काम बा तो घरे रह के घूम जाता ना कहां से आवेला पियरिया पियरिया लगल झालर हो लगना कहां से आवेला सिनुरवा सिनुरवा भरल सिंदूर हो ससुरे से आवेला सिनुरवा सिनुरवा भरल सिंदूर हो लगना नाइहर से आवेला पियरिया पियरिया लागल झालर तवा मोधर बोसियरिया पियरिया लागल झालर हो ललना कासा में धर बो पियरिया पियरिया लागल झालर हो ऋग पर धर बोसिनरवा सिनरवा भरल सिंदूर हो ललना कहां से आवेला सिनरवा सिनरवा भरल सिंदूर औरी गाई सब आप लोग औरी गाई का थरे हरी के दाल देखत नहीं ऐसे का था देख नहीं आपका नातिया का भैया को पता ना का बाबूजी पता तो रहबे का नहीं ये चिलक का होले सोहर का बात है देखत नहीं सही सोहर का जला आप का बताई मन करे खपड़ा चबाई देखत नहीं देख नहीं खूबे ए मोटिया में कपड़ा ले दे पैसा में कपड़ा ला इतना खुशी की बात है आप इतना तेज से बढ़ का अबा तू साल मगो मत ना थोलिया अरे मैया भी इतनी चुकी अब इनके बाबू का पता बा अरे मटके कैसे ना मेरा मटके हम खिलाएं नहीं बाबूजी ले कपारे हाथ लगे साइज पकड़ बाई साइज से नहीं का साई खूब बढ़िया हो जाओ लाल इते एकदम मटकी में करल रे इतना खुशी की बात ये बताएं आप ए गुंग भैया हुआ इधर का गुंग हुआ चाचा हुआ अरे चला देख ला ऐसा मत रुकी एक मिनट साइज पकड़े अरे हम कहते बाबूजी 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 बतिया सुनी तनी कुछ पैसा वैसा दे देई ना लोगन के वही सोच के बाबूजी हां का हो बुढ़ऊ हटा आगे ला हटा ए गुंग हटा रे हाय हाँ? गुड भाई हां अम्मा भाव कर जल्दी आ आगे ला हो नहीं घरे काम पड़ल बा कहां रहत हवा हां हटा ए का भाई ए ना खिला दे रे हमो तन खेला नहीं लइका के तू साथ तो अरे लइका तू ही खेलेबा काहे हमार लइका हम ना खेलाई देखी साइज का अब अकार आला सबेर में से तू घरे काम वाला लइका भेल सोहर का बता तू कहां गए रहत हवा
तब के मालूम ना लखी आई घरवा कुल चिल्ला तुम कुलता है मैं आइल किनले बताई कहाँ रहला सब ना घर में रहबा तब ना मालूम पड़ जा हरवा सीवन में रहबा त मालूम चली का होता घरे का ना होता खाई ले किना लिया के धराइले घर में हां पैसा के जो आई होत रहला बागनी खुशी आई गुमा केना खेला दे रे नहीं खिला ले यो को भतीजा बना खिला ले यो के सुने को ना घर में सोहर गवा तो हां हो लइका भइल बा पार्टी उल्टी हो होई पार्टी होई भैया होई अरे आई क्या रे आई के बोले ले रे दोस्त यार बना लोग अपन अरे भाई हम सुने देते तुम तो घर में सोहर गवा तो कुछ मिल जाए तू ना खा भैया हमारे घर में खत्म हो जाए अरे भैया सो तो ना ना बोले दादा ऐसे काहे कदी बाबूजी खुशी के बात ना कुछ दे ना सकेनी एकदम से खाली आओ भैया चला भैया पैसा बांटा जा तू जा मत मुझे मेरे बात का कुल बचा पाई चले मैं खान पान का खुशी का बात ये आदमी आवत ना भागा देते बताइए इतना भाई आदमी आवत भागा तो नाती बनवा पैसा उड़ावे के खर्चा करे के तू भागावत आदमी के घर से खाली सुकुन मठिया गबर गबर मैं रुका बच्चे खाइए खुला आई न थी खुशी का बात ये भगवान बहुत किस्मत वाला के नाच देना ठीक है बाबूजी इतना खुशी पर तब भी मैं नाती ए मेरी ए मुटके तन बाबा तन ना बाबूजी तन नाची गाई त हां नाती भाई साथ तो नहीं लिया के नाची ना ना ए गुंगा नाचना हां दोनों जने नाचे ना बाबू नाचिए गाय बाबू के तो दोनों जने नाचे का नाची गुंगवा लइको लेके कहां भेज दो गुंगवा लइको लेके घर ओने गल रे पकड़ाओ कर अरे ओके थमा देला समझ में ना ये गिरा उड़ा दी कहीं लइका के आई लेके आ गई आए हां ओ चल थोड़ा बस छोड़ दे लेका छोड़ के इनके देवे कॉल तो अरे बाबूजी के हाथवा से ले ला आई कैसा मटकी कैसा ना फटी मोके लइका हमके समझदारी खुदे ना आते उनके लइका थमाओ थे तब ले अरे छोट लइका बा ना पकड़ के खेलना तो सकल के जिम्मेदारी ले नहीं मटकी तो केना देख कर ला अरे हम कदर लेके तो भाग तकल बा उधर कहां देखी तो ना जा अपनी घर जा तो भगावत मिठाइया ना खेबो साला का मिठाई सब पलाई का भला भगावत बा मल्लो चटुआ मिठाइयो ना डाला मुझे उलट जा मैं उलट जा जात हो बुढ़ा तोरी चल उ ना आए मत जा भाग हटा घरे आइल आदमी भगा जाला बताओ भाई आदमी जवान आपका चाल है ना आपकी कम चाल हो पर जाए, ना कम। सुनिए दरिया सुनी बतिया हमार सुनना जवान का आपका करती चाल है? है ना आपकी चाल पे कौन नून ना डालू तो हमारे चाल तक चलिए ना लोग बोलाऊनी है तक आईना हाँ? क्यों नून ना डाले रहते नहीं सोच रहे बाबूजी का है तमन्ना क्या का रे नतिया बात नाती भर तो मिठाई खिया के तू आदमी घरे आइल भगा जाला चल ए जाए तेरे आदमी है ना तू सब पैसा ले आ कहां ना पैसा बा? छोड़ी जाए दे हटाई जा कर भाग हट हट यहां से हट नजरिया आदमी कुले का के लग भी रोवे भाई